Namaste. Let's settle down into a comfortable meditative posture as we did in the introductory video. Let us begin with today's chanting. First Dhyana Shloka. Om Parthaya Pratibodhitam Bhagavata Narayanena Swayam व्यासेन ग्रथितां पुराणमुनिना मध्येर्महाभारतम् अद्वैतामृतवर्षिणीं भगवतीम् अष्टादशाध्यायिनीम् अम्ब त्वामनुसन्दधामि भगवद्गीते भवद्वेषिणीम्. Let's repeat. Om Parthaya Pratibodhitam Bhagavata Narayanena Swayam व्यासेन ग्रथितां पुराणमुनिना मध्येर्महाभारतम् अद्वैतामृतवर्षिणीं भगवतीम् अष्टादशाध्यायिनीम् अम्ब त्वामनुसन्दधामि भगवद्गीते भवद्वेषिणीम्. हरि ओम्.